एମିତି ଥରେ ଘରେ ତଡ଼କା ଦହି ବନାନ୍ତୁ ଯେମିତିକି ସମସ୍ତେ ବହୁତ ଖୁସି ହେଇଯିବେ ଖାଇକି। ଦେଖିଲେ ଆଖି ମାନୁନି କହୁଛି ଦେଖିବ ତତେ ଗୋଟେ ଦେଖାରେ ତୋ ପାଖରେ ସେ ହଜିଯାଏ କାହିଁ ଏତେ। लुचि लुचि के आओ के तेरे मुँह देखा करो थे तोते केबे दबरे प्रेम मंजूरी मुँह अपेक्षा करिछि सती। सब बाट मोरा सिकुड़ी पड़ीछि तो घर बाटटा बोधे खोला अछि केबे आसिबु पाखे बसिबु कहिबु भल पाउछु आखि पलके तू तते भल पाए मु आखि पलके तू तते भल पाए।